ओए, तन्ने शर्म आई? हैं? हैं? क्या हो गया जी? क्यां तै मारण लाग रहे हो? तन्ने कोनी बेरा के करया तन्ने? मन्ने कुछ कोनी करया, या पाती काढ राखी थी बाळकां ने, या घाल ली है मशीन में। रामफल आया था घर ने, उलाहणा दे के गया है, न्यू बोल्या थारे संदीप ने म्हारी छोरी छेड़ दी। किसी बात करण लाग रहे हो जी? मेरा जात्थर तो देख ल्यो, मैं किसकी छोरी छेड़ूं था? खुट्टा सा, तन्ने जाणू हूँ मैं, तू तळे तळे खड्डे खोदै है, मान जाया कर। जी, आपकै गलतफहमी होगी। अरे वो भी सारी मेरी बेबे लागै है, क्यों मेरी बाहण ब्याह रखी है। हैं? झूठ बोल रहा है। क्यां तै मारण लाग रहा है? थमने कोनी बेरा, रामफल आया था, इन्हें भेज दो। अड़ै राख्या तो नू था कि थोड़ा बहुत काम में हाथ बटवावैगा, नू कोनी बेरा था कि छोरी छेड़दा हांडै तू। मौसा, झूठ कोनी बोलदा कती भी। क्यां का नेम करवा ल्यो, मन्ने कोनी छेड़ी। वो झूठा इल्जाम ठोकण लाग रहे मेरे ऊपर। संदीप, मन्ने वो तो समझा दिया, अर तू भी ध्यान राख्या कर, तू इस गाम का साळा है। फेर मैं तो किसे ती किम्मे कोनी कहंदा, काम तै काम मतलब राखूं जी। अर कोई गाल में को आवे जावे है, राम राम बेबे। तो फिर झूठे उलाहणे नहीं दे रखे हैं? तड़कै इसकी बेबे बुरा मानेगी। बेबे बुरा मानेगी? और उसने बेरा पट गया ना, तो इसी खाल और तारेगी वा। संदीप। हाँ मौसा। ध्यान कर ले। ठीक है मौसा, आगे मैं ध्यान रखूंगा, पर मन्ने याड़ै तै ना काढो, हाथ जोड़ूं थारे आगे। इब ताईं नू कहै था मन्ने किम्मे कोनी करया, हैं? भीतर नै मर ले। जी तै मार दूंगा जे दोबारा उलाहणा गया तो। कोनी आवे, टाबर सै, इन्ने ज्ञान कोनी। ज्ञान कोनी? धरती पे चालदा कोनी दिखै, अर फालतू की बात करै इतनी। कोई बात कोनी, तन्ने बहू का बेरा है ना किसी है? बेरा है, जद्दे तो बाहर नै आके इसके थप्पड़े मारे हैं। ठीक सै, समझा दिया तन्ने, मान जाएगा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। रजनी, आड़ै क्यों बैठी लाडो तू? ए माँ, जी नहीं लग रहा था मेरा। और देखिए, सूट मन्ने तो वा दे के गई है, वा जीजी नहीं है जिसकी पिछली गली में कोठी है। अच्छा। फिर मैंने पहर लिया। ठीक करे बेटी, सुथरा लागे सूट तो, नया ही दे दिया दिखा उसने। माँ, सूट तो देख्या जा, रोटी कोनी लाई, भूख लाग रही मन्ने। ए बेटी, आज तो बेरा ए ना किसका मुंह माथा देख के गई थी। तीन चार घरां में गई, म्हारे बर्तन भांडे मंजवा कर दो रोटी दे देंगे, ना तो ना काम करवाया अर ना रोटी दी। या फिर एक पड़ोसन थी, उस पर मांग के ल्याई। मैं बोली, बेबे, एक रोटी, दो रोटी दे दे मन्ने। एक ए दी बेचारी ने, बोली, एक ए पड़ी, ले बेटी, या खा ले। ना माँ, तू खा ले, मन्ने भूख कोनी। ना बेटी, मन्ने भी भूख कोनी, खा आई थी मैं तो उनके। या एक रोटी तेरे खातर ले आई, बोच के, ले बेटा, खा ले। कद तक मरेगी माँ मेरे वास्ते नू? नू देख, तन्ने अपनी सारी जिंदगी बर्बाद कर दी मेरे खातर। तू रोया क्यों करे बेटी? और किस खातर हांडू हूँ मैं? मेरा तो सब किमे मेरी लाडो ही है। तू ए दिखे मन्ने, और कुण है? तो यही तो बात कहण लाग रही हूँ माँ मैं तन्ने। जद मेरा बाप तन्ने छोड़ के गया, उसे टाइम क्यों नहीं तन्ने नाले कुएं में गेर दी, अपनी जिंदगी संवार दी, आगे बढ़ती। तू बावली हो रही सखी, हैं? मेरी बेटी कुएं में गेरण जोगी थी, नाला में गेरण जोगी थी? मैं तो तन्ने छाती के लाए हांडू हूँ, शुरू तै लेकर आज ती। अर जै न्यू गेर दी ना, तो मेरी जिंदगी सुधर जांदी। कीड़े पड़ के मरूं रे। सुणगी? अर चुपचाप रोटी खा ले, तेरे बाप ने जो कर दी वा कर दी, मैं ना करूँ मेरी बेटी गेला। खा इसने, खा छड़ दे। या नेल पेंट किन्ने लगाई माँ तेरे? ए बेटा, एक छोटी सी छोरी थी उनके, वो डेक्सी जिसके काम करण जाया करदी मैं पहले, परसों उसने ला दी। न्यू बोली, ले ना ताई लाऊं तेरे। देख पायां कै बेरी भी उतरदी कोना बेटा, तारै नहीं इसने क्यूकरे। माँ, नू कोनी उतरा करै। तो राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। आज तो थारा घणा ए लिकड़ रहा है, इस बात का तो मन्ने बेरा है। अरे आजकल तो किमे घणा ए कुर्ता तै बाहर चालण लग गया। तो के करूं, तैं बता दे, मन्ने तो समझाया था वो। तो मारणा सॉल्यूशन होया करे हर एक चीज का? तेरा साला लागे है, तन्ने इस चीज का बेरा होना चाहिए। तो इस चीज का उसने बेरा होना चाहिए कि साला लागे है, किस तरह रहूं, किस तरह नहीं। के बात है, घरां राखो तो के उसके गोला लाठी चढ़ाओगे? अरे रामफल की छोरी ने छेड़ के आया है, अगला उलाहना देण आया था, बाबू का सिर नीचे का नीचे रह गया। तन्ने बेरा कोन्या, वा छोरी किसी सै, एक नंबर की फराड, अर उसकी बातां में आ जाओ थम भी। बाबू ने नू कहनी चाहिए थी अक इका ब्योंत तो देख ल्यो, यो कित तै छोरी छेड़ देगा, पर ना, उसके स्यामी मेरे भाई ने पीटण लग गया है। वा चाहे किसी भी हो, आपां ने उसतै किमे मतलब कोनी, लेकिन इसने बोलण की के जरूरत थी? वा कहा करै, भीत में आला अर घर में साला नहीं राखणा चाहिए। बांध दी रेल चीजां की खामखाई में, बेरा ना बेड़ी ना क्यां का। मेरे भाई के ऊपर सीध टेक रहे हैं सारा कुणबा। हाँ, बेरा देख के राजी कोन्या। तन्ने बेरा सारी चीजां का, तैं समझा दिए, जब मान जा तो वो। दोबारा जो हाथ ला दिया ना, समझा तो मैं सारे कुणबे ने दूंगी फिर। बतेरे दिन हो गए उठते मन्ने। हाँ। राखो के हो घर में, कती मोल ले लिया, देखे ना इसे। इब तेरा मेकअप हो गया हो तो रोटियां का लाग जा, भूख लाग रही है बाबू नै अर मन्ने। हाँ, बेवारसी रह जाऊं घर में, जणु विधवा सूं। तू है इतना तो कर ला लेण दे टिक्की बिंदी, बणा रखी है रोटी, घाल ल्यो अर खा ल्यो। राजबीर कित जा रहा है? राजबीर बाहर जा रहे सै। अच्छा, वो भी बाहर के बड़े चक्कर काटण लग गया। बात सुन, सामण लागण हो रहा है, चूड़ी ल्या के दे दिए मन्ने। ठीक सै, ल्या दूंगा। ठीक सै, ले दूंगा। नू बेरा ना कित तै ल्याओगा, के नंबर सै, किम्मे नहीं पूछणा। जाके दुकान पर खड़ा हो जाओगा, भाई चूड़ी दे दो। पूछणा होया करे बीरबानी तै। अरे 2-6 का है तेरा नाप, मन्ने बेरा सै। 2-8 आओगा मेरे, मोटी होगी, बेरा कोनी के तन्ने। अच्छा, बढ़ गया हाथां का भी नाप है। ठीक चाल रही है। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी। कित लाग रहे हो? मैं उनका रामलहर कै लाग रही हूँ जी, नोला करके आई हूँ खेत में। अच्छा, तो उनका काम हो गया, किमे रह रहा है? हाँ, उनका तो हो गया जी, आज आज का था। इब देखूंगी किसे और का मिल जाएगा तो काम दो पीसा का कर आऊंगी। एक छोटा मोटा काम अपना है, कर दोगे? के जी, झाड़ू पोछा का बताओगे? कर दूंगी। झाड़ू पोछा कोनी, आंगण में घास सा जाम रहा है, वो पाड़ना है। कोई बात ना जी, मन्ने तो पीसे चाहिए दो रोटियां खातर, पाड़ आऊंगी घास। तो बताओ, कै रुपये लोगे? वो तो जी आप किमे देओ वो दे दियो, मन्ने तो चाहे दो रोटी दे दियो, चाहे चून दे दियो, मेरी बेटी का पेट भर दूंगी मैं। ठीक सै, तो काल आ जियो और कर दियो सारा काम। ठीक सै जी। थारा बहू भी है? हाँ, बहू भी है हमारे। जी, कोई लत्ता छिंदड़ा दिवा दियो मन्ने पहरण खातर। यो देखूं सूं ना, रामल की बहू ने दिया था, यो पहर लिया, मन्ने एक बदलण ने कोनी। कोई बात ना, घर नै आ जियो और बहू तै पूछ लूंगा मैं, कोई सूट होगा तो पुराना धुराना ले लियो। ठीक सै जी, मेरी बेटी ती अर मेरे ती एक एक सूट दिवा दियो जी। इब आंगली पकड़ के पूंछां पकड़न लागी तू। ना जी, कोई बात। इब तो एक सूट की कही थी बेटी ती। कोई ना, मेरी बेटी पहर लेगी, चाहे मैं पहर लूंगी। एक सूट दिवा दियो पुराना धुराना कोई। ठीक सै, आ जी। ठीक सै जी, फिर घर का तो ना बेरा जी मन्ने थारा। सीधा जाओगे चौक में गए और मुड़दे हनुमान का घर किसे बूझ लियो। अच्छा, चलो ठीक है जी, आ जाऊंगी मैं। ठीक सै। हे भगवान, मिल तो गया दो रोटी का काम और। माँ, मन्ने तो फिर भूख लगण लाग गई। कोई बात ना बेटा, काम तो कर ले, थोड़ा सा और रह जा, फिर कह दूंगी मैं उसने, रोटी दे देगी। यो घास भी तो वैसा हो रहा अजीब सा। ले। के करण लाग रहे हो ये? यो घास पाड़ां थे बेटा। तेरे बाबू ने बुलाई थी। तो खेतां में पाड़ण दे, लोगां घरां में जाके थोड़ी पाड़्या करें। तो यो सफाई करवांदा होगा ना तेरा बाबू, यो गंद खड़ा कितना। हाँ राजवीर जी, बाबू ने कही थी, और फिर मैंने कह दी थी, मखा आड़ै भी घणा है उरै घास सा तो पाड़ लेवेंगे, खामखा करेलिए, कचेलिए, सांप नुए बड़ जाएंगे भीतर ने। ना बेटी, हमने तो के करना घास का। यो लो, रोटी खा लो तुम। हाँ बेटी, ले। और वो मैं न्यू कहूँ थी, किमे साग सब्जी कोन्या बेटी? साग सब्जी तो कोन्या माँ जी, सुबेरे बनाई थी, सारी खत्म होगी। अचार है, अचार ल्या दूंगी। हाँ, अचार ल्या दे, मैं न्यू कहूँ थी। अर यो सूट तू पहर लिए, तेरे खातर सै। वो तो कोई बात ना बेटी, मैं न्यू कहूँ थी, एक सूट और ल्या दे, मैं भी पहर लूंगी, ये मेरी छोरी पहर लिया करेगी। और के भाभी, तेरे पे तो घणे पुराणे सूट पड़े होंगे, दे दे, बेचारा भला हो जाएगा। राजबीर, मांगणिया खाणिया आए थे पहला, मन्नै सारे सूट उनतै दे दिए। इब यो एक के ढंग का पड़्या था, यो इसतै दे दिया। आगे जो होंगे ना, वह दे दूंगी, फिलहाल तो कोन्या। ठीक सै बेटी, और इब जावां हम, यो तड़कै पाड़ जावांगे, थोड़ा सा रह गया यो। थोड़ा सा रह गया तो आज पाड़े जाओ, पाछे के आओगे? चल फिर कोई बात ना, रोटी खा ल्यां वो। रोटी खा लो, अचार ल्याऊं हूँ और पाणी ल्याऊं हूँ मैं। उड़ै बैठ जाओ, वा साफ सी जगह, पेड़ धोरै। ठीक। जाओ। ठीक है बेटी। कीड़ी लड़ेगी। एक बात तो है माँ, सही में पैसा होणा जरूरी है। बिना पैसे के तो इंसान की कोई जात ए कोनी पूछदा। बेटी, अपणा पै रपिया हुंदा तो आपां आड़ै पावां रे, किसी बावली बात करै तू। कदे तो भगवान सुणेगा। अर सूट देख के सुथरा दिया तेरे ती, इसनै आज जांदे पहर लिए, ठीक है? आजा, एक बार रोटी खा ले, भूख लाग रही होगी तन्नै। आजा, आजा बेटा, आजा। डिम्पल, मन्नै तेरे तै नू कही थी, स्प्रे मार दिए, देख कोड घास हो गया। बाबू, स्प्रे तो मार देंदा, लेकिन थमनै बेरा है, यो बड्डा है कोनी गा, ठपका मार ज्यागा। इब इसकै कौण से चार चांद लाग रहे हैं भाई, घास इसके ऊपर तो जा रहा है, होण देगा इसनै? तो आस्ते आस्ते करां बाबू, तन्नै ही बेरा है के नू काम बण्या करै। तन्नै कह दी, हो गया काम। जै घास पाड़दा नै तो आज ओड़ कोनी होणा था यो। तो एकला कितना करूं मैं? भाई, क्यूँ गर्मी में छो मारया है? अरे बाबू, एक काम करो ना, वो अपणै काल घास नहीं पाड़ै थी घरां, उननै कह द्यो, खोदी मार देंगी इसमें। इतना बड़े किल्ला में उन पै हो जाएगा काम? दो माँ बेटी सारी हैं। तो अलग अलग करी जांगी, आपां नै के तावळ है, अर नू भी रोटी रोटियां में काम करै हैं। बात तो सही कहै भाई। ठीक सै, तू उननै कह दिए, सवेरे लाग जाएंगी। ठीक सै, मैं जांदा कह जांगा, अर रोटी खा आऊँ मैं, फिर आऊँ। ठीक सै। बाबू, राजबीर समझदार हो गया, इब तो इसका ब्याह कर दे। सही कहै भाई, जिम्मेदारी ठाण लग गया। देखूंगा कोई ढंग सर की छोरी मिलेगी तो कर देंगे रिश्ता। आप कहो तो मैं काजल तै बात करूं, वा कहवै थी एक छोरी है निगाह में। ओ भाई, बस एक घर नै न्यूए छिका रखे हाँ, मैं आप देख लूंगा छोरी। क्यां तै बाबू, काम तो सारा ही करै है वा। हाँ भाई, करै है, मैं के नाटूं हूँ। श्री किशन तै कह रखी है, वो बतावै था एक छोरी। ठीक सै, तो कर लियो बात। ठीक सै, पाणी कद लावैगा तू इसमें? काल जोड़ूंगा बाबू नोजल। ठीक सै भाई, अर आधा किल्ला भरिए पहले। आधा किल्ला के, वो ज्वार भी सूख गई, उसमें पाणी लाणा। भाई, तो तेरै सारी चीज याद आ जांगी। तो के करूं, थम ए बताओ, काम तो करणा ही पड़ेगा मन्नै। तो वो आड़ै ए था, वो राजबीर नै ला ले रे। राजबीर तै कही थी, नू बोल्या भाई मेरी कॉलेज की पढ़ाई चाल रही है, इब टेम कोनी मन्नै। सांझ नै पाइप जोड़ जावांगे आड़ै आगे, अर सवेरे ला दिए पाणी इनमें। ठीक सै। माँ, दवाई लियाण दे ना जाकै। दो दिन हो गए तन्नै नू पड़े पड़े। कोई बात ना बेटी, हो जांगी ठीक मैं। किम्मे कोनी हो रहा मेरा, बस थोड़ी हिम्मत सी कोनी ना बुखार में। तू नू क्यूकर ठीक हो जाएगी बिना दवाई के? ना रोटी खाई ना किम्मे, और हालत खराब होवेगी। एक काम करूँ माँ, मैं किसे पै तै पीसे लाऊँ हूँ मांग कै। ना बेटी, किसे कै मांगण जाण की जरूरत कोनी। मैं आप ठीक हो जांगी, थोड़ी सी देर मन्नै आँख मीच लेण दे, नींद आवै मन्नै बुखार कम है, सिर पाटै, थोड़ा सिर दाब दे। यो भगवान कद तक अपणी परीक्षा लेवैगा? के बुरा कर दिया था माँ इसा हमनै किसे का? कम तै कम हर एक इंसान के धोरै खाण लाण नै तो होणा चाहिए। हम तो पता नहीं क्यूकर जीण लाग रहे हैं। बेटी, भगवान जो भी करै ना, वो सही करै है। सब नै आप आपके कर्मां का फल मिलै है यो। के राम राम। हाँ, राम राम बेटा। वो किमे काम आया था मैं। हाँ, बोल। म्हारे खेत में घास हो रहा है अर थमनै है काम की जरूरत, तो वो घास पाड़ द्यो यार। बेटा, मेरी आसंग कोनी, किसे और पै करवा ले। के बेरा कै दिन में ठीक होऊंगी मैं। ना माँ, मैं चली जांगी। अर माँ, तू अपणा ध्यान राखिए। मैं काम कर आऊंगी आज जाके। बेटी, तन्ने कोना भेजूं एकली ने, रहण दे, मन्ने इसे काम की जरूरत ना। किम्मे कोनी हो माँ एकली ने। अर देख यो गाम कितना अच्छा है, घर ती आ जा है काम देण वास्ते, अर काम करूंगी तो किम्मे खाण ने भी ले आऊंगी, ना तो घर में बैठे बैठे कितने पीसे आवे हैं। चलो जी, जरा चालना है। के हो रहा आपकी माँ के? मेरी माँ का बुखार हो रहा है, 2 दिन हो गए। ल्यो, एक काम करियो, काम पे तो काल आ जियो, अर किमी आपकी माँ ने दवाई पाणी दवा दियो। सोचो ना, आपकी मजदूरी मैं तो कोनी काटूं, इंसानियत का नाता द्यूं हूँ। ले लो। धन्यवाद जी आपका। इसमें धन्यवाद वाली कौन सी बात है? इंसान ने इंसान का काम आना चाहिए। ठीक सै। माँ, चल तन्ने दवाई लाऊंगी दिला के। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। बेबे, के बताई डॉक्टर ने रिपोर्ट की? तम दोनों जने बैठे हो सुनसान है। बता दी भाई जो बतानी थी, इब कुछ ना बचा, सब कुछ खत्म हो गया। क्यां तै खत्म हो गया? तू रोण क्यां तै लाग रही है? इतनी बड़ी बात होगी और मैं रोऊं भी नहीं। तू तो हो रही है पागल। जब बालक ना होंदे, इसमें तेरा के कसूर है? कसूर तो किसे का कोनी। तू नू बता, करूं के? इस झोली ने क्यूकर पाड़ के देऊं भगवान तै? घाल दे कुछ इसमें, कोनी जिया जावे। एक औरत जब तक पूरी ना होती, जब तक उसके हाथां में उसका लाल ना खेल लेवे, संपूर्ण होण खातर एक औलाद तो चाहिए। परिपूर्ण होण खातर यो थोड़ी है कि अपनी कोख तै जामे, अनाथ आश्रम में तै लियावांगे। सही कह बेबे, देख कितने के ल्या रहे हैं। अर बावली, रोवे ना, भगवान पास राखे, तेरी सुणागा, आज नहीं तो तड़के। मेरी तो कदे नहीं सुनी इस भगवान ने। और जिसती दे रखे उसके भी उल्टे ले ले हैं। इसमें किसका धक्का चल रहा है? समझा संदीप इसने, या तो बावली हो रही है। के समझाऊं जी, ये तो ये रोण तै कोनी डटाया। आंख्यां ने फोड़ लेगी, फिर दिखा कोनी गा। चलो समझाऊं, जै मानेगी तो। ठीक सै। रजनी, आप इन्हें कितने दिन हो गए नू छुप छुप के मिलदी आणी। मैं नू चाहूँ हूँ, आप ही घरक्यां तै बात कर ल्यां शादी की। ना राजबीर, मैं तेरी गेल्या शादी नहीं कर सकती। किसी बात करे तू? अरे प्यार मेरे तै करे तो शादी क्यों नहीं कर सकती? क्योंकि कदी भी जमीन आसमान का मेल कोनी होया। थम इतने बड्डे घर तै हो, अर मैं, खाण नै रोटी भी मांग के लावे है। प्यार कदे भी अमीरी गरीबी ना देख्या करे, प्यार देख्या करे दिल, जो तेरे धोरै है, अर वो भी बहुत बड़ा। दिल बड़ा होणे तै रिश्ते नहीं चाल्या करे। यो समाज अमीरी, गरीबी, जात पात सब कुछ देखे है। तेरे घर के कदे भी कोनी मानने। तू पागल बात ना करे रजनी, मेरे घर क्यां ती मनाना मेरी जिम्मेवारी है, अर मेरे घर के मेरी बात ना कदे कोनी टालें। मैं तो यही बात कहूँगी थारे ती, जो भी है, जैसा भी है यो रिश्ता, इसने एक अच्छी याद बना के रख लो ना अपने दिमाग में। क्यों आगे बढ़ो हो? किसी बात करे तू? अरे मैं ना भूल सकदा तने। मेरा प्यार वो कोनी जो 2 दिन करया अर भूल गया। ठीक सै राजबीर, मैं तो बस तेरे तै नू ये कहूँ कि मेरा कदे साथ ना छोड़िए। पागल है के तू? मैं सांस लेना छोड़ सकूँ हूँ, पर तेरा साथ नहीं। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर सोए, जागे जागे सोए, जाने किस बात पर। बेटा, तेरे बाबू ती नू कही थी कि राजबीर का रिश्ता कराओगा, इब ती कोई बेरा नहीं आया उसका। मेरे बाबू नै भेज्या हूँ ताऊ, मेरी साली सै। फिर बेटा, वो थोड़ी सावली सै ना? सावली सै, फिर एक बात सै ताऊ, पढ़ी लिखी सै अर संस्कारी सै, सारे काम जाणै है घर के। मौसा, रिश्ता तो नाटै ना, तावला हाँ भर ले। घर की सिचुएशन का बेरा है ना, के चाल रही है। इस दुख की घड़ी में ना थोड़े से सुख के बादल दिख जाएंगे अर मेरी बेबे पाछली बातां नै भूल जाएगी, घर में खुशी हो जाएगी। चलो भाई संदीप, तू कह है, कर लिए बात भाई तेरे सुसराड़िया तै। मन्नै तो करे राखी है ताऊ, थारी हाँ की बाट सै। बस तो बेटा, एक दिन जाके पूछ कर आऊंगा, मेरी तरफ तै पक्का है मान। ठीक सै, फिर मैं उन्हें बेरा दे दूंगा। अर एक काम करियो, ऐतवार नै चाल पड़ियो, क्यों मेरी भी छुट्टी है। साहब, राजबीर का होए पाछै किते मेरा भी रिश्ता देखिए, मैं भी कुआरा हांडू हूँ। संदीप, तू साला सै आड़ै, तन्नै कराणे चाहिए एक आधे के रिश्ते। हाँ, मैंने तो भतेरे ब्याह दिए, इब नंबर थारा सै, बदला उतर जाएगा। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक पल जो हंसता है, बार बार रोता है। हाय, कित गई थी तू? वो माँ, काम। के हो रहा है? राजबीर तै मिलण गई थी ना? बेशरम, तन्नै शर्म नहीं आंदी? ये अपणा आड़ै कौन है? तन्नै मेरी इज्जत माटी में मिला दी। दिहाड़ी मजदूरी कर कर के तू पालण लाग रही मैं तन्नै, अर फिर तू इसे काम करे? तेरै शर्म लिहाज सै के ना इस पल्लै? माँ। हैं? माँ, वो प्यार करे है मेरे ती। अर वो नू कह के अपने घर आळां तै बात करूंगा, मैं तेरे गेल शादी करूंगा। हो रही है शादी? असली माणस अर माणस की बीज सै ना, तो तड़के ही गाम नै छोड़ के चालांगे। हैं? अर मेरे गेल हो लिए। अर जो उसती बताई है ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जान तै मार दूंगी तन्नै। जिस मेहनत तै पाली थी ना तू मन्नै, उस्से मेहनत तै तन्नै काट के अर खड्डा खोद के दाब दूंगी। ना चुपचाप तड़के मेरे गेल हो लिए। तो माँ, समझ क्यों नहीं रही तू? मैं प्यार करूँ हूँ उसतै, अर वो मेरे तै। कोनी जी सकते एक दूसरे के बिना हम। गरीब आदमी के के प्यार हो हैं? कोनी मिला थारा मेल? क्यों मेरी इस जग में हंसी करवावै है? माँ। तेरे बाप आले काम करेगी के तू भी? ना माँ, मान जा ना, ना कर हमनै अलग, ना तेरी बेटी जिंदा जी मर जाएगी माँ। मर जा, वा मंजूर है, पर या बात मंजूर कोन्या। मन्नै बहुत मेहनत कर राखी तेरे खातर। मन्नै बेरा है माँ, लेकिन कद लग, कद लग इस गरीबी में जिंदगी जिए जांगे? मैं मेरी इज्जत तै गरीबी में जीऊंगी, चाहे मन्नै और भी मांग के खाणा पड़ो, चाहे किसे का जूठे बर्तन के, चाहे मन्नै किसे का गोबर ठाणा पड़ो, किसे का गू ठाणा पड़ो, वो भी काम करूंगी मैं, पर इज्जत तै, बेइज्जती तै नहीं। तो माँ, मैं कौन सा ऊपर होके शादी करण लाग रही हूँ? वो अपने घर क्यां तै बात करेगा जद। माँ, मान जा ना। चुप हो जा, आड़े ही चुप हो जा, तेरी भलाई चाहवै तो। और उसनै बेरा नहीं लागणा चाहिए अक मेरी माँ घर छोड़ के जा है, यो गाम छोड़ के जा है। समझ में आगी? तेरी औकात सर रह लिए ना, फिर जाणै मन्नै। जितना प्यार करूँ हूँ ना, उतना खिंडा भी सकूँ हूँ। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। माँ, माँ, मान जा ना। अगर क्यों म्हारे प्यार के दुश्मन होण लाग? चुप हो जा। रजनी, कित जाण लाग रही तू? तन्नै के मतलब? कित्ते जावां चाहे हम, म्हारी मर्जी, यो गाम सै मेरे हमारे। माँ, प्यार करें हैं हम एक दूसरे नै, ना जुदा करें। तेरे समझ में नहीं आंदी? तन्नै नाटी थी ना मैं, फेर बता दी तन्नै इसती। मन्नै नहीं बताया माँ। तो आंटी, इसमें गलत के है? हम दोनों एक दूसरे तै प्यार करां हां अर शादी करणा चाहवां हां। हो रहा है प्यार प्यूर, अपणा घरां चला जा सीधा होकर। मैं करवाऊंगा तन्ने प्यार। अरे, तन्ने जम्मा इज्जत कानी कोनी देखणा के? तो भाई, इसमें इज्जत आली के बात है? ये कड़ै अर आप भी कड़ै, इज्जत के बारे में किमे कोनी सोचैं के? बाबू। तो हम यो गाम छोड़ के चले जाएंगे, लेकिन हमने अलग ना करो। छोरा, ठीक है। थोड़ी सी। छोरा, घर कानी हो ले, ना तो भूल जाऊंगा तू मेरा छोरा है, काट के दाब दूंगा। मान जाओ ना, क्यों हमने अलग करो हो तुम? तन्ने सोच भी क्यूकर ली, महलां के सपने देखे है। माँ। ना जी। मैं तुम्हारे पैर पकड़ लूंगी, लेकिन हमने अलग ना करो। खड़ी हो ले। माँ। ना जी, इसी कोई बात कोनी, मैं गरीब लुगाई हूँ, मैं ले जाऊंगी मेरी बेटी ने। ना, ले जा तो। राजवीर के बिना कोनी रह सकती माँ, मेरे बिना। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैरी दुनिया ने मिलण ना दिए, प्यार आले फूल खिलण ना दिए, नैना आले तीर चलण ना दिए। मेरी किस्मत में तू नहीं शायद, क्यों तेरा इंतजार करता हूँ। मैं तुझे कल भी प्यार करता था, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। आज समझी हूँ प्यार को शायद, आज मैं तुझको प्यार करती हूँ। कल मेरा इंतजार था तुझको, आज मैं इंतजार करती हूँ। बाबू, भूल जा सब किमे। इसका कर दे उस छोरी गेली ब्याह। बेटा, कुकर ब्याह कर दूं? तन्ने बेरा कोनी के, आप ही कित अर वो कित। यो कित कित का चक्कर में यो अपनी जान तै हाथ धो बैठेगा। बेजान हो गया यो। तो बेटा, उनका रहन सहन किमे, अपना किमे, नू तो देख ले, कुकर मेल खावैगा। करड़े काम कर दिए बाबू तन्ने तो। बाबू, काम तो नुए चाल जाया करे, यो मर जाएगा, फेर के करांगे आपां? तो बेटी, उनका पता तो कोनी मेरे पा, कित ढूंढूंगा उनने? ढूंढण पे तो भगवान भी मिल जाया करे। एक बार लिकड़ो तो गेट तै बाहर, देखो तो जाके ने। ठीक है बेटी। डिम्पल, आप ही ने गलती करी है। जै उस दिन ये मिल जांदे तो शायद मेरा बेटा ठीक हो जांदा, या हालत ना होंदी इसकी। बाबू, इब भी उम्मीद सै, हो जाएगा यो ठीक। जै इब देर कर दी ना हमने, फिर कुछ नहीं हो पाओगा। मैं नू कहूँ चले जाओ, उसने ढूंढ ल्याओ। ठीक है बेटी। अर बेटा, मैं पूरी कोशिश करूंगा, वो पा जा अर तेरा उस गेली ब्याह करवा दूं। इसका ध्यान राखियो बेटी। ठीक सै बाबू। मैं ढूंढूं हूं इतने। जाओ ना थम भी बाबू गेल्या, तू भी जा रे। ए बहू, ए बेटी, दो रोटी दे दिए इतने मन्ने, मैं गोस्यां की हेल भर ल्याऊं हूँ। हाँ, ल्याऊं हूँ। हाँ, गोसे ले आऊँ हूँ बेटा, मैं आऊँ हूँ, इतना बना लेगी तेरी माँ। आप आड़े? के बात है जी, के गलती कर दी हमने? गलती तो मन्ने कर रखी जी, कित कित कोनी ढूंढे आप, इतनी दूर क्यां तै आगे? फिर आप क्यों ढूंढो हो जी हमने? इसी के गलती कर दी? अरे तो मेरी बेटी ने मैं दूर भी ले आई। आपने गलती कोनी करी जी, गलती तो म्हारे तै होई है। अर उसे का पश्चाताप करना चाहूँ हूँ। मन्ने दो प्यार करणिये अलग अलग कर दिए। अर जब तै आपकी बेटी अर थाम आए हो ना, मेरा बेटा बेसुध हो गया। अर बस एक ए बात कही जा, रजनी, रजनी। तो जी मैं माफी मांगू हूँ अर आपकी बेटी ने घाल दो, उस गेली ब्याह कर देंगे। ना जी, मेरी इतनी गुंजाइश कोनी आपका घर में ब्याह कर दूं मेरी बेटी का। मैं गरीब लुगाई, मेरे पल्ले किमे कोनी। इस ठाडा घर में ना दे सकदी मैं मेरी बेटी ने, मैं भिखारण हूँ। लोगां का झाड़ू पोछे कर कर के गुजारा कर रही हूँ। आपका हक है जी, कह ल्यो। Our new कह के मन्ने गरीब ना बनाओ। आप तो बेटी है, अमूल्य धन है। मेरे बेटे बेटे मेरे बेटी कोनी। एक बाप झोली करके मांगे है, मेरे बेटे की जान बचा दो। अर मैंने आप ती किमे किमे कही है ना, तो आप लो, जूती मार लो मेरे सिर में, अब बदला उतर जाएगा आपका। ना जी, इसी बात ना करो। मैं आपके पाँव पकड़ूं। ना जी, ना। मेरा छोरा तड़फण लग रहा है अर मैंने गलती करी है घणी है। कोई बात ना जी, मैं इतनी बड़ी भगवान कोना जी, मेरे पैर पकड़ोगे। अर मेरी बेटी भी तो प्यार करे आपका बेटा तै। मैं तो डरदी लेके आई थी, कदे हमने माँ बेटियां ने कोई मार दे। मेरी बेटी उसते प्यार करे है अर वो ब्याह कोनी करेंगे। ज्यां तै जी वो गाम छोड़ना पड़ गया मन्ने। वो तो मेरी बेटी के कर्म है जो आप अपनाण आगे इतनी दूर तै भी। बस जी, देर ना करो तो तावले चालो। ठीक सै तो जी, चलो। ए बेटी, ए तसला ले जी, मैं आके ल्याऊंगी गोसे, एक बार काम जा आऊं। ठीक है, दो रोटी राख दिए मेरी। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय दिल की बात रहे इस दिल में। तन्ने के हालत बना ली अपनी? तू तो नू कह्या करदा कि मैं हर सांस सांस में तेरी गेल खड़ी हूँ, तो अपने आप तै दूर क्यूकर मान ली तन्ने? राजवीर, खड़ा हो ले नै, देख मेरी तरफ। इब तो तेरे घर के भी मान गए, तेरा मेरा ब्याह करवा देंगे। मैं कोनी जाऊं तन्ने छोड़ के किते भी, लेकिन एक बार उठ ले नै, खड़ा हो ले। बेटा। तन्ने कसम लागे अपने प्यार की, जे तू ना उठा ना तो मैं भी अड़े ही मर जाऊंगी, अपने आप ने खत्म कर दूंगी। राजवीर, देख कौन आया है। दो पागल प्रेमी थे जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे जो न्यारे न्यारे हो गए। कित छोड़ के चली गई थी तू मन्ने? ईब ना जाइए। किते कोन जाऊं मैं, हमेशा तेरे धोरे रहूंगी। बेटा, या तेरी थी अर तेरी रहेगी। तावला सा ठीक हो जा, तेरा ब्याह करवावांगे। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात।